ग्राम पंचायत बरवा से बीडीसी सुयोग्य कर्मठ ईमानदार एवं शिक्षित भाई प्रत्याशी शफीक गद्दी के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बाद शफीक भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बरवा पंचायत के जनता जिंदाबाद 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 जिंदाबाद। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सबे लोग इहे कहता, सबे लोग इहे कहता। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सबे लोग इहे कहता। टूटल बा नाली हो गौवा के गली हो दिक्कत भइल रहता। के बाटे चाहे तानी मन नेता लावे के बा हो। विजयी के माला पहिरावे के बहो शफीक भैया के बीडीसी बनावे के बहो। चाची गौआ में झंडा लहरावे के बहो शफीक भैया के बीडीसी बनावे के बहो। ये चाचा ये चाची ना भूले के बा ना भुलावे के बा। अब की ये शफीक भैया के भारी मतों से विजयी बनावे के बा। शफीक भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बरवा पंचायत के जनता जिंदाबाद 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 जिंदाबाद। पूरा गौवा में नहीं के हालानु बा सबे कहत टोला मुहल्लानु बा, सबे कहत टोला मुहल्लानु बा। ई नहीं बाटे विश्वास होई पंचायत के विकास। पूरा गौवा में नहीं के हालानु बा सबे कहत टोला मुहल्लानु बा। बीत जाए दबी सचुनावे कैसे मिलावे के बा हो। ए हो विजयी के माला पहिरावे के बहो शफीक भैया के बीडीसी बनावे के बहो। चाची गौआ में झंडा लहरावे के बहो शफीक भैया के बीडीसी बनावे के बहो। ग्राम पंचायत बरवा से बीडीसी के सुयोग्य कर्मठ ईमानदार एवं शिक्षित भाई प्रत्याशी शफीक गद्दी के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बाद रफीक भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बरवा पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा गाँव पंचायत के राय बाटे हो सबे करत इहे सलाह बाटे हो, सबे करत इहे सलाह बाटे हो। बनागी समिति नु हो इहे बाबिनी तीनु हो। पूरा गाँव पंचायत के राय बाटे हो सबे करत इहे सलाह बाटे हो। के बाटे चाहे तानी मन नेता लावे के बा हो। विजयी के माला पहिरावे के बहो शफीक भैया के बीडीसी बनावे के बहो। चाची गौआ में झंडा लहरावे के बहो शफीक भैया के बीडीसी बनावे के बहो।